स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर लिया भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। पहिलका खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेता यश कुमार के ओर से, जिनकर फिल्म पंडित जी बताई ना निकाह कब होई के फर्स्ट लुक पोस्टर काल सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा और ये फिल्म के शूटिंग लॉकडाउन के बाद जल्द ही शुरू कईल जाई। दूसरा खबर निकल के आ रहल बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना राजा तोहरे जरूरत बा फुल ऑडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके सुन सकीले। तीसरा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल जादू निरहुआ के ओर से, जिनकर गाना नया इंडिया बनाएंगे फुल वीडियो सॉन्ग SRK म्यूजिक के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके देख सकीले। ये गाना से सामाजिक मैसेज के प्रयास कईल गईल बा, तो जाई जाके देखी। चौथा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता समर सिंह के ओर से, जिनकर गाना ककरी भइल बा कमरिया लपक के फुल ऑडियो सॉन्ग समर सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके सुन सकीले। पांचवा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी अभिनेत्री काजल यादव के ओर से, जिनकर फिल्म तिरिया चरित्र के सेकेंड लुक सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी स्क्रीन पर देख सकतनी। तो आप सभी कमेंट में बताएं कि आप सबके ई लुक कैसन लागल। छठा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर आज शाम 4 बजे आप सभी के बीच में आदिशक्ति फिल्म पर बहुत ही शानदार और धमाकेदार गाना सुनने के मिली। सातवां और आज की आखिरी खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट गायिका अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना सोना के सिकड़िया फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कईल गई रहे, जौना के 3.4 मिलियन यानी 34 लाख से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाहें तो जाके देख सकीले। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो वीडियो के लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली। हम आप सभी खातिर रोज ऐसने वीडियो लेके आवत रहब।